नमस्कार, जोहार। रौरेमन देखो थी डुवर्स टीवी, रौरेमन के साथ मैं आनंद क्रिकेटर। आज हम उपस्थित रही फालाकाटा खंड अंतर्गत धनीरामपुर गांव में और इस गांव में बीते कुछ दिन से हाथीगर लगातार तांडव देखल जाते। जैसे कि हम इनके खबर मिला कि यहाँ एक हाथीगर झुंड आए रहे जे पूरा गांव में उत्पात मचाए के रही। यहाँ रहेगा आदमी का जनसंख्या भी काफी ज्यादा है और ये रिहायशी इलाका में लगातार हाथी का हमला आए दिन देखे के मिलेला। हम इनके जानकारी मिलक और आज हमें जब यहाँ फूगली तो देखो थी वाकई में हाथी का झुंड पूरा गांव में उत्पात मचाए के रही थे। घर द्वार सब चीज के बहुत ज्यादा क्षति पहुंचा है। तो आज हम जे घर में आई वो घर एक आम आदमी का घर है के और वो अपन मेहनत से ये घर के बनाए रहे, लेकिन हाथी कर हमला से पूरा घर आज ओकर उजड़ जाए। आज वो गुहार लगाथे स्थानीय प्रशासन से, वन विभाग से, लेकिन आज तक ओकर घर के निरीक्षण करे के लिए या देखे तक के लिए एखन तक क्यों नहीं कोई गए। एक आदमी कर लगिन ओकर घर ही सब चीज होएला, ओकर घर में पूरा परिवार रहेला। जब एक आम आदमी कर घर उजड़ जाएला किसी भी कारणवश या किसी वन कर जीव जंतु द्वारा, तो वो आदमी कर सिर से छत उजड़ जाएला, ओकर पैर कर नीचे कर जमीन हटे के बराबर बात है के। तो आज हमें जे घर में उपस्थित है, आज वो घर कर हमें रौरेमन के आंखों देखा हाल एखान देखाई जाती। कैमरामैन, प्लीज मोर से पीछे आ जाओ। डिपार्टमेंट के खबर दोल सी। आज हमें देखे सको ये घर एक बेडरूम है के और यहाँ एक तो सामने एक तो बिस्तर भी है जहाँ आदमी मन रहे ना। और ठीक ये पकी कर जे सिंपली सिंपली जे चचरा कर एक तो छेका लगल जाए रहे और यहाँ टीन कर जे छेका लगल जाए, ये पूरी तरह से के छाती पहुंचाए रहे हाथी। और यहाँ ई वाला बिस्तर में जेमन रात पर सुइत रहे, जेमन यहाँ रेस्ट करत रहे, रात पर आराम करत रहे, उमन कर जान हालत पे आ जाए रहे। काले की सुतल रहती आधा रहती, अचानक से जंगल से निकल के कुछ हाथी कर झुंड यहाँ गांव में आवेला और उत्पात मचाएला और ई दौरान इस घर में हमला होवेला हाथी कर द्वारा और जैसन तैसन करके पूरा घर का सदस्य मन एक बाटे जाए के अपन जान के बचाए में सक्षम रहन, लेकिन ये आम आदमी का एक तो घर आज उस हाथी का तांडव से बचे नहीं पड़ रहा और पूरी तरह से घर उजड़ जाए। मैं कैमरामैन से कहूँ और मोर पीछे पीछे आवी और इन्हें का दृश्य देखी। हम इन देखे सको यहाँ भी एक ठो खाट है जहाँ आदमी सुइत रहा है, रेस्ट करत रहा है, रात में आराम करत रहा है और उसी दौरान ई वाला रूम में भी, ई वाला जे रूम है, ई वाला रूम का भी हालत बद से बदतर हो चुके हैं। हाथी पूरी तरह से इके छाती पहुंचा है और हो सकेल यहाँ से बहुत जान बचाए के आदमी भाई सक्षम हुआ है। आज हमें यहाँ का भी एक बसिंदा है जे इस घटना के दौरान आप गांव में रहे और बुरी तरह से डराए है। आज हमें नुकर से पूछो कि किस तरह से ये घटना तो होला और किस तरह से हाथी के हमला में इमन अपन जान बचाए में सक्षम रहा है। जोहार, का नाम है के रहोगे? बिरसा। बिरसा राव के। एक्चुअली किस तरह का हाथी इस मतलब हमला कर लगा? ये हाथी रात के 12 बजे रात के आलक आ अचानक यहाँ टूटलक। इन्हें केला थोप में जा एक तो जा रहे तो ओके मसाल उसाल जला के हल्ला चिल्ला करते करते वो दौड़ गलक और यहाँ से घेरनावन का टूटाए के ढुकलक और ये पूरा बेड़ावन का टूटा गलक। तो हमने यहाँ से जान बचा के कोनो रखे वो घर में भागली। वो घर से मसाला उसाल ली के ओके माने झोले के जैसन का जा माने तार जाके वो साइड होलक और वो अगला वो घर में जाके भी टूटलक। उसका बाद में बहुत मुश्किल में ये आधा घंटा के अंदर में वो यहाँ से निकल के आश्रम के साइड में गेलक। इस घटना के दौरान सर, यहाँ का आदमी रहे दोनों रूम में? हाँ, दोनों रूम में आदमी रहे। आदमी रहे और हाथी का हमला होला तखन उमन ये रूम में रहे? हाथी का हमला जैसन होय शुरू कलक, उठ के धमाधम इन्हें साइड में निकल गेलक। भागला है मतलब? भागला है। हाँ। और जान के बचल है। जान बचल है। तो उमन कर भगल बाद में ये सब ये कर देलक हाथी तो? हाँ, उमन का जैसन हाथी अलग इन्हें पीछे साइड में अलग और धमाधम निकलना है तो इसने टूटा दिलक बेड़ा के और डिपार्टमेंट के फोन लगवाली। डिपार्टमेंट के फोन लगाए तो मन फोन नहीं उठाए, हाँ। और स्थानीय प्रशासन के एकर बात एकर पर जानकारी देला? ये प्रशासन के तो जानकारी नहीं खे वाली बात के, हाँ। फॉरेस्ट डिपार्टमेंट के जानकारी देवल रहे? हाँ, फॉरेस्ट डिपार्टमेंट के जानकारी एखन नहीं देवल आपातः। हमनी के माने जैसन के जे फोन नंबर दी है, जे नंबर में से उमन में फोन करल जाए तो फोन नहीं उठाए फोन मैंने। नहीं उठाए, मतलब जानकारी देकर प्रयास कर। हाँ। तो दर्शक बिन, हमिन जाने सको थी, इमन कर बात से पता चलो थे कि आए दिन यहाँ हाथी कर हमला बहुत तेजी से होएला। हाथी पूरा झुंड आवेला और पूरा गांव में उत्पात मचाला। जिस तरह हमिन घर कर हालत देखो थी, बहुत ही बुरी तरह से घर के उजड़ाए जुई और एन मौके में यहाँ रूम में जे आदमी मन रहे, उमन भाग गिलाए, नहीं तो उमन कर जान मुश्किल में पड़ जाता। और हमिन यहाँ घर कर एक सदस्य है, एक महिला है, जेकर से आंखों देखा हाल हमिन जाने कर प्रयास करो। का नाम है क्या राव? उलासी उराव। कहाँ, कौन सा रूम में रही? यह रूम में रही। तो हाथी कितना बजे हमला कर लगा? 12:30 बजे। इसने होल का हर पर? हाँ, हर बार आवेला, हर बार घर मन के टूटा कर कोशिश करेला पर। ये घर के तो और बहुत मुश्किल से बनाई होते। आखन घर उजड़ गया, एखन का करी रहोगे? एखन का करो बाबा? प्रशासन के का पता दी और जानकारी दी रही बात में? हाँ। और वन विभाग के जानकारी मिल है? वो कोनो आए रहे मन देखे ताकि या घर बनाए देखे लगे, कोनो आश्वासन देना नहीं देना। तो दर्शक बिन, हमिन देखे सको थी कि एक घर कर एक महिला सदस्य है कि जे अपन जान उस घटना कर दौरान अपन जान के बहुत मुश्किल में बचालक। और ईमन कर कहे के कि प्रशासन के ईमन जानकारी हरदम देवे ना, वन विभाग की बात के पता चलेला, लेकिन वन विभाग कर द्वारा, वन विभाग बट से आज तक कोनो ठोस कदम उठा नहीं जाते, जेकर से आए दिन जे यहाँ घटना घटोते से के रोकल जाई या आए दिन जे यहाँ जान माल कर नुकसान होते सेकर बारे में भी कोनो कोनो किसी प्रकार कर इमन के आश्वासन नहीं मिले, ना ही इमन कर क्षतिपूर्ण करल जाए। तो इमन बहुत चिंतित है, काले कि एक आम आदमी कर घर, ओकर ले सब कुछ चीज होएला, ओकर ले सब चीज होएला। एक आम आदमी कर घर, ओकर परिवार कर हर एक सदस्य इस घर में रहना और जब घर उजड़ जाए नहीं तो आदमी कर पैर कर नीचे से जमीन हटे के बराबर बात हो जाएला। तो I mean, ई गांव में और भी हाथी कर हमला से और भी घर मन क्षतिग्रस्त हुए, सेकर दृश्य रौरे मन तक पहुंचाब। रौरे मन भी इस वीडियो के शेयर करो ताकि प्रशासन और वन विभाग कर नजर तक ई वीडियो पहुंची, उमन कर कानों तक ई खबर तो जाई, तब उमन कर आँख कान खुली, तब जाके इमन शायद ही मजबूर हो पाए कि इमन के मदद करल जी। तो रौरे मन देखो थी कि हमिन गांव कर ठीक पूर्वे साइड में आई चुकी और गांव में जे जंगल कर ई साइड से जे नदी है, वो साइड से ही हाथी आवेला और ई रास्ता से ही हुई के हाथी ज्यादातर गांव जाएला और ई रास्ता कर बीचा बीच एक ठो सोलर लाइट लगल जाए। रौरे मन के मैं दिखाई चाहूँ, ई जे लाइट के ई लाइट लगल जाए कि कहीं ना कहीं हाथी जब ई रास्ता हुई के आवी रेत पे और जे मन भी गांव में खेत बाड़ी कर देख रेख करे ना, उमन हाथी के दिख के चौकना हो पाए। लेकिन बात यहाँ आवेला जे ई लाइट जब से लगल है, जानकारी अनुसार ई लाइट जब से लगल है, ओकर कुछ दिन बाद से ही ई ठो जाले बांध हो गेला और ई लाइट जलबे नहीं करे, जेकर कारण गांव में जब हाथी आवेला तो ओकर से वंचित रह जन गांव वासी मन। का नाम है के तो? हाँ, टिपिस व्यू। टीपीएस व्यू। हाँ। ई ठो तोर घर है के? हाँ। एकले रहिस ना? अकेले रहेला, बेटी तो मर गया। बेटी नहीं है? बेटी। बेटा? बेटा तो बिक्री करना है, चाहे तो भी मर गया है। हम तो एक आदमी है एक। कोई नहीं है? कोई भी नहीं है। कि ये आपके घर का किधर हमला किया है यहाँ? इधर से आया है। ओ, इधर इधर से आया? इधर से आए के ऐसा घूम के हमको ऐसा मत कर रहा है। अच्छा, ठीक है। तो दर्शक बिन, रौरे मन देखो थी कि धनीरामपुर कर ही ई एक तो घर है, जहाँ ई जे बुजुर्ग आंटी है, बुजुर्ग दादी माँ है, वो ई घर में रहेला एकले। इकर बेटा बेटी छुआ बुता क्यों ना खाए और लगातार लगातार ई घर में भी हाथी कर हमला देखल जाएला। ई बेर भी ई बुजुर्ग कर घर में हाथी हमला करलक और इमन जैसन तैसन करके अपन जान बचाए के लिए सक्षम होला। बस इमन कर एक ही एक ठो रिक्वेस्ट है कि जल्द से जल्द कोनो कदम उठाए प्रशासन और वन विभाग कि मन बचे पर और शांति सुकून अपना जीवन की व्यतीत करे पर। काले की लगातार अगर इस तरह से हमला होते रही जीव जंतु कर, तो कहीं ना कहीं जान जाकर डर बनल रहे। अगर केकरो जान चल जाई तो केहू और ओकर जान के बदले जान दे नहीं सकेना। से ले जान जाए कर पहले ही कोनो ठोस कदम प्रशासन द्वारा उठाल जाए, तभी जाए कि यहाँ शांति बहाल हुई, नहीं तो बहुत मुश्किल है। काले कि हमें जितना भी यहाँ देख लिए आए के गांव कर हालत बद से बदतर हुई चुके और गांव में हर तीसरा घर, हर चौथा घर हाथी कर हमला से बिल्कुल बुरी तरह से क्षतिग्रस्त है। तो रौरेमन हमें से जुड़ल रही, हर प्रकार का हमें रौरेमन का खबर देते रहो। डुवर्स, देश, दुनिया, हर प्रकार की खबर। मोर साथ कैमरामैन शुभम।